बात मानल नारी के फिल्म हम देखब खेसारी के। हई देखा आ गए खेसारी जी के फैन। हे जीजा खाली खेसारी जी के गान में सुनेला कि उनका खाली नाचो आवेला। अरे का कहलू हो जाओ का। हाँ तो चली हे बेरा सालिए पैसा लुटाइए आ जीजा नचिए। आवना मुकाबला करे के बात कल ओढ़नी लपेट के कमर में निकल। बोला दूरे से जान के देख तू जरिया। जीजू हम देत बानी 2000। मन तानी साली बाड़ू देखे में सुनार मनुआ बेला जैसन हो कि ना हुनर। अच्छा वो तो पता चले।